सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। लोकसभा चुनाव 2024 लेल छठा चरण के चुनाव में पड़ल 57.7% वोट। वोटिंग में पुरुष से महिला रहलन आगे। एगो चुनावी सभा में बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार कहलका कि पहिले अपने, फिन पत्नी आउ अब बेटा-बेटी से राज चलावल चाहऽ कुछ लोग। कल राहुल गांधी पटना साहिब, पाटलिपुत्रा आउ आरा में करतन चुनावी सभा। एगो चुनावी सभा में प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहलन कि गरीब सभे के जमीन लेवे वाला जयतन जेल। आज गया हवाई अड्डा से 326 गो हज यात्री हज करे लेल भरतन उड़ान। छत्तीसगढ़ के एगो विस्फोटक बनावे वाला फैक्ट्री में लगल आग, एगो आदमी के हे मरे के खबर। कोसी नदी में भेटायल 125 किलो के बग हैरम मछली। राजकोट गेमिंग जोन में लगल आग, जेकरा में 22 गो लइकन समेत 24 आदमी के हे मौत के खबर। फ्रांस के कान महोत्सव में पहिल बेर भारतीय अनुसुईया सेन गुप्ता के भेटायल बेस्ट एक्ट्रेस के अवार्ड। रूस यूक्रेन पर कर रहल है लगतरिये हमला। अंतरिक्ष में घूम रहल है टेस्ला कार। ई 23 बच्छर बाद 2047 में धरती पर लौटत। कोविड 19 के चलते दुनिया भर के आदमी के उम्र 2 बच्छर कम गेल, ऐसा चिकित्सा विज्ञान अनुमान लगा रहल है। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में काव्य संध्या 508 के आयोजन कैल गेल, जेकर अध्यक्षता सुरेंद्र सिंह सुरेंद्र और संचालन डॉक्टर राकेश कुमार सिन्हा रवि कैलन। मालगाड़ी से कोयला चोरी करे वाला 4 गो चोर के गया पुलिस कैलक गिरफ्तार। इमामगंज प्रखंड के लोहड़ी में 21 लाख के लागत से बनावल गेल स्टेडियम। मगध मेडिकल कॉलेज परिसर में लग रहा है प्राइवेट एम्बुलेंस। और अब कुछ खेल के समाचार। टाटा आईपीएल के फाइनल मुकाबला आज कोलकाता और हैदराबाद अपने में भिड़तन। मलेशियाई मास्टर्स खिताब जीते से एक कदम दूर है पीवी सिंधु। वेद व्रत भराली विश्व युवा भारोत्तोलन में जितलन स्वर्ण पदक। पटना वीमेंस क्रिकेट लीग में शिखा ठोकलन शानदार शतक। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि आज रात पश्चिम बंगाल के तट से टकराए रेमल चक्रवात, गर्मी से मिल सका है निजात। चली चली एक बेर फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।